ए भाई दू गो वोट में उठल बड़ा सब बुझाते नहीं के का वोट दिया काय के देबे तू? हम तो सोचा तनी कि पवने के दिया तो हमू सोचतन कि मन मोधने के दे दी हम वोटाबा। तो क्या करिए तू दे पवन में हम देतन मन मोधन में। तब ठीक बा चल ठीक बा। प्रणाम प्रणाम। कैसा कैसा आल भइल है बात नहीं कि इलेक्शन के दिन आई बैठे। हां जा ठीक है तन ध्यान देम ठीक न हो। ताला छाप के अब मनमोधरा का वोट ना दे तीर छाप पे ठीक मानो। अरे उ महाराज ये साला लूटेला देखनी है ना ओहिला बे हां तना पाकी लाकर हवे रोड पर चल तनी जा ठीक है जाते हैं ए भाई पवनो ठीक है कहत रहन है अभी ले रोड बनल ना मैं फूटल बैठे हां ठीक हम तो है। कहत नहीं पवने का वोट दिहल जा हां तू पवने के देम। नमस्ते। नमस्ते नमस्ते कैसा आई नहीं है जाए जानते बनी रहो सब इलेक्शन के माहौल चलता आ हमारे मुखिया जी के विपक्षी में एगो पवन जी उठल बनी उहो गांव में घूमत नहीं तो देख देव जा मनमोहन जी के जिता देवे के बाद तीर छाप पर गाँव के विकास हुई और ई केहू के चक्कर में पड़ब जा सब तो गाँव के बर्बादी हुई। मनमोहन जी बहुत बढ़िया मुखिया रह चुकल बनी गाँव के विकास कर चुकल बनी फिर से मौका दी जाए इनका के। मुखिया जी रौड़े के वोट दिए रौड़े जीतम तीरे छाप के जितावल जाई ए साल तबे गांव के विकास होई। ठीक है बा चलते हैं जा ठीक बा चल आ तनी देख लेबे तीर छाप पर। ठीक बा चिंता नहीं करे के ठीक बा। मुखिया जी कल वोट बाटे आ इनके पैसा ना देब नु गांव वाला के त इनके वोट ना दिया सन रहुआ के मैं जानते वोट किन ली जा एमे का टेंशन बाटे। पैसा बाटे नु हां रुकी रहतनी दी ली है मैं वोट किन ले बाटी नु एबार राती के राती मैं वोट मैं निकाल एकदम मैं वोट किन ले जाता ना पैसा। हां ठीक बा मैं एबार चल। गांव के मुखिया जी ठीक बा। हनी मुखिया जी कि मान ली कि अब पवाना पैसा बाटता काल वोट बा रते राती वोट किनाई ना तो वोट जीतल बहुत मुश्किल बा। मान ली जनता पैसे पर वोटो देती है। बात सही बा लेकिन पैसा खातिर काम ना बिगड़े के चाहिए। लो पैसा लो लेकिन देख के ध्यान से वोट ना बिगड़े के चाहिए। पैसा जितना चाहिए उतना पैसा दिया है। पैसा लो पैसा तरह के दिया था और लेबो ना ना ठीक हो जी और लेबो तो लो दी तब दी लो हम तो ध्यान कहते हैं कुल दे दी ना। लो जाते हैं ठीक ठीक। और कैसन हाल चाल बाटे ठीक है बा तब वोट दिया नु हमारे में। हां वोट दे आई बा के मन बता बानू एगो वोट पर 1000 रुपया देवे बा हमरा के अरे मैंने पैसा के का चिंता करते नहीं हम देते हैं पैसा एगो वोट पे 1000 देला बाटे रहो घर करता वोट बाटे 5 गो रही देता नहीं ली आई 10,000 लेकिन वोट हमारे में जाए के चाहिए हाँ, वोट पक्का जाए नु हाँ। ठीक बा प्रणाम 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 तब की बात तारा छाप के जिताओ बनू हां हां जितावे के बा। हां तो पक्का वोट देब रहुआ। हां हां मनमोहन देले बड़ा हमरा के 2000 रुपया एगो वोट के। और सुरेंद्रा कहता कि हमरा के 1000 देला बड़ा ठीक बा हम लोग के वोट ना देम हम देम तब तले छाप में काहे किसी आते देता नु महाराज कितना रहुआ खरे वोट पड़ा 8 गो 8 ठीक हो रुकी देते तेन पैसा के तेन दिक्कत बाटे ले आई 16,000 लेकिन वोट हमारे में दे ठीक है बा तीरे छाप में दियाई। तीर छापना हमारा आज हां हमारा ताला छाप हां ठीक बा। एकदम रौड़े के ताले छाप में दियाई वोट। मुखिया जी से लेनी 16,000 रुपया आप देखत न हुआ त हम तक ना देता रह। प्रणाम प्रणाम। वोटावा के देखत नहीं हां हां देखाता मनमोहन जी के जिता देवे के बा। हां तो देखत बनी कितना ओई माने जरूरी बा ना एकदम जरूरी बा कितना वोट ताला पड़ा छाप हम के आके देला हन हम के 3000 देला हन ए माने हम लोग 6000 देव कितना वोट वाला हुआ के दी 8 गो 8 हुआ तो 12000 रुपए लगा के देते महाराज। 12000 दी हो ली जिता देवे हुआ तीर छाप पर हां पक्का नु हां हां तो चलते बनी हम ठीक बा चल ठीक है तो सुबह में भेंट कर देनी। हाँ। ठीक रौड़ा देखे जाई हम तो तले छाप में दे। बाजी प्रणाम प्रणाम वोट के काम माहौल दिया ठीक है बा ठीक बा नु हां तो वोट दिया नु मनमोहन जी में। हां दियाई बाकी ओ पवन बानू हमरा के एगो वोट पर 2000 देले बड़ो
हाँ। रवा हमरा के एगो वोट पर 3000 देम तब हम रवा के वोट देम। लगन कौ गादी बनी 5 गो हमरा के वोट बा। हमारे 5000 लिख मनमोहन जी रवा खातिर कितना विकास कर बनी। ना ना अरे पहले बती धरी महाराज ना हम तब उनके में वोट देम। ली तो 15000 ली जब उतना अथी कर देनी तब भाता खर्चा कर ली तो सोच ली वोट हमारे में देवे के बा। हां हां तब भेंटो करे नहीं ठीक बा वोट बार अपन सोच ले वोट ना मिली तो ठीक बा ठीक बा। प्रणाम मुखे जी कहनी तो कुल तो पैसा बटा गई 10 लाख रुपया दिलो है हमरा के कुल पैसा बटा गई वोट एकदम जीते के चांस बा आ पैसा दे दे बनी धमकी आइए दे बनी वोट ना मिली तो बिहान पहले भेटो करेंगे हम पहली इतना पैसा बचल बा इहो बतवा दी पैसा ना महाराज बटा के रखो अच्छा जितना बताई उतना बताई हाँ। पैसा बांट देबे बोले के नहीं के रेप केहू से नहीं के बोले रेब नहीं के बोले नहीं तो पैसो देके गड़बड़ा जी ना जी महाराज जान के पैसा देनु तो जनता बहुत चालू हो गई वो पैसा देले होई पावाना और बात बुझे नहीं ना हम के तो जनता दे रही ना अच्छा चलो ठीक ठीक है प्रणाम प्रणाम मुखिया जी पैसा तो बटा गइल लेकिन हई गौवा वाला झूठो बोलता रसन सुरेंद्रवा कहे नु कि हमर के देले बटे मनबोधना 1000 अच्छा आ गइनी होकर के क्या कला संजयया की है तू कहता नु कि हमर के देले बन 3000 हाँ ओही में ओकरा के देनी है 16000 तो कहता कि क्या कला हम गन केकरा में वोट देबा हो तो कहता तीर छाप में कहता हां काहे दोकान के 16000 देला ह हमर दिमागे करम मन करवे ओ जेला तिया दिसाला ना ना लतिया के नहीं पैसा दे दे जीताला के बाद में बतावल जाई जतना ना आता दे दो ठीक नु हां पर संजयया कला तियावे के हाँ तो मुखिया साहब हम ढाका धक न्यूज से आई बनी हम सुनले बनी कि मुखिया में तीर छाप उठल बनी तो सुनने कि जनता खातिर का करता नहीं हमार विकास के जितना भी एथी मुद्दा रही हम कहले बानी रोड ले ले विद्यालय ले ले कॉलेज ले ले जितना भी विकास के हमारा ओर से काम रही हम जरूर करब कि जनता हमारे से खुश रहो आगे दिन खातिर भी हमारा के वोट दे और हम मुखिया पद पर बनल रहो। हम सुनले बनी कि विपक्षी में के और उठल बा हाँ पवन हवन हमारे विपक्षी में काला छाप से उठल बड़न लेकिन वो आदमी सही नहीं था वो विकास का करी हन सही आदमी नहीं था कैसे बा कैसे बताई कि सही आदमी नहीं खन और जो तो जनता बताई सही है ना सही तेरी विपक्षी हम है तो कहबे करब तेरी जनता बताई कि के निमन बा के खराब बा चल तो ठीक बा हम ढाका धक न्यूज से आई बनी सुनले बनी कि मुखिया में उठल बनी वो ताला छाप से हाँ हम ताला साहब से उठल बनी और विपक्षी तीर साहब से उठल बनी उनका साइनो करे ना आवेला ई कैसे रवा कैसे इनको साइन करना आवेला अरे खाली के मुखिया नहीं बाड़न हम नया नया मुखिया उठल बनी उनका साइनो करे ना आवेला तू मुखिया में खाली उठल बड़ा जानता हूं कर सेवा कइले बा तब वो कहता है कि साइन करना आवेला अच्छा ए पे देख लेम का होता हमार विकास देखम आपको बात बताई ठीक नु विकास में रवा का कर सकत नहीं ली है मय मार नली मली मय मय हमार बनावे के भाई रोड देखत नहीं पानी ताला 1 तीर ताला 2 तीर 2 ताला 3 तीर 4 ताला 5 ताला 6 ताला 7 ताला 8 अच्छा कौन है हम आप 4 वोट से जीत चुके हैं का भैया जीत गए जा जीत गए नहीं जा हाँ ठीक है बा चलो तनी गांव में दिखा दीजिए चला चलो ताला छाप जिंदाबाद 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 छाप जिंदाबाद ताला छाप जिंदाबाद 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 ताला छाप जिंदाबाद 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 हेलो गाइस तो कैसी लगी वीडियो अगर वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए।